यूपी में का बा। यूपी में का बा, बाबा के चलत राज बा। मोदी मोदी चाचा के ये बात बा। यूपी में का बा। अरे छोटे छोटे काम होता, बड़े बड़े नाम होता। यूपी में का बा। अरे यूपी में का बा। चिरैयागंज का औरत बानी, जिला बनारस घर बा। यूपी में का बा। अरे यूपी में का बा। प्रयागराज में रहत बानी, स्टेडियम का हाथ बानी। धूमनगंज झलवा क त इलाहाबाद क बात बानी। यूपी में का बा। सुन ज्योति मैडम हो, कैलू ऐसन काम तू। सुन ज्योति मैडम हो, कैलू ऐसन काम तू। अरे छोटे छोटे कांड कैलू नहीं केहू के बुझात तू। सुन ज्योति मैडम हो, आलोक के दिहलू ठुकराय हो। ज्योति मैडम सुन तू। धूमनगंज झलवाय बई स्टेडियम बाड़ू। मकान खरीद के तू झाड़ू पोछा कर बाने। इतना एहसान नहीं तू सह पैलू। आलोक में का पैलू। मनीष के साथे जईबू, आलोक में का पैलू। डीएम एसडीएम से त तू पद पयलू। तनिको न शरम बलाज से डरैलू। छोटे काम कैले हो तू, बड़ काहे पगैलू। सुन ज्योति मैडम हो, काम ऐसन कैलू। सुन ज्योति मैडम हो, काम ऐसन कैलू। सुन ज्योति मैडम हो। थोड़ा थोड़ा धोखा देबू सह केहू पाई। एक बार जान लेवे खातिर उनका के दराई। थोड़ा थोड़ा धोखा कैले रहतू केहू सह पाई। एक ही बार में जान लेवे खातिर लिहल जा दराई। मनीष दुबे ज्योति मौर्या का तू कैलू। आलोक में का पैलू। इतना दिन से खून पसीना बहा के तोहरा के पढ़वने। आज की तो दू जुग में ना मैडम के ऊपर हई है। ऐसन कौनो काम कैलू नहीं सह पाई। झकोरा मारे यूपी बिहार केहू ना रह पाई। झकोरा मारे यूपी बिहार। एगो कांड कैलू त पूरा सरियाम भइल। ई ज्येष्ठ मजिस्ट्रेट हाई कोर्ट में गइल। आ पुलिस थाना से नाही तू तनिको अब डरैलू। झकोरा मारे यूपी बिहार बात तू कैलू। झकोरा मारे यूपी बिहार। अरे चिरैयागंज के बनारसी पूरी काहे बना लिहलू तू। आलोक से त दूरी। इलाहाबाद प्रयागराज झलवा धूमनगंज में मनीष के त पवलू। ऐसन खूबी का रहे मनीष के तू पवलू। झाड़ू झाड़ झाड़ के तो तोहरा के पढ़वने। बैंक से त लोन लेके आगे तो बढ़वने। तनिको नाहे एहसान मनलू। ई का तू कैलू। दुगो बेटी का मुँह मोड़लू। सुन ज्योति मौर्या हो, ई का तू कैलू। दुगो बेटी पैदा करे में त बड़ा निक लागल। आ दूसरा के साथे भागे में तनिको शरम ना लाज लागल। एही गने सृष्टि बनैबू केहू नाई बनाई खैनी। सुन ज्योति मौर्या हो, ई का तू कैलू। सुन ज्योति मौर्या हो। आज से त भैया बहनी सुन इनका खिस्सा। इहे त कलजुग के त चलता चलीसा।
ऐसन ऐसन पापिन के त नकिया दर के मरती सो। सुनु ज्योति मौर्य रे आलोक भैया के तड़पवली। सुनु ज्योति मौर्य रे ऐसन पापिन कहियो ना धरती पत रहती सो। पत्रकार विवाह करे आई कोर्ट में त रहती सो। जेल क त रोटी खैती सो बड़ा बढ़िया लागी। सुनु ज्योति मौर्य रे ऐसन काम काहे भागी। भगला क पलान तोर पहिले से ही बनल। भगला क पलानी त पहिले से ही बनल। माई बाप के ना डर कैली मर्दे के ना रहल। जब मर्द के ना होखबी तब दूसरा के का होखबी। सुनु ज्योति मौर्य रे काम ऐसन करबी। सुनु ज्योति मौर्य रे कोनो अफवाही नइखे कोनो आई दुर्घटना। सच सच बाटे यूपी बिहार चलता तोर चर्चा क पटना। ऐसन काहे कैली दोहा कतर दुबई में तू ऑस्ट्रेलिया में तू छवली। सुनु ज्योति मौर्य रे काम ऐसन कैली मर्द के धोखा दे के कहाँ अब त रहबी। एगो नाही त 77 कहइबी। सुनु ज्योति मौर्य रे काम ऐसन कैली।